ए बीरू। हा। का केरो छो? बजरंग बली जर आहे तो याडी बापे कंदी भी आव। वा, वा। बराबर? हा। से जर आहे तो याडी बापे कंदी, म कोनी केरो। हावा। तम जर काई केते हो। वा। हमार उत्तम महाराज, आबाले महाराज काई? व्यंकटेश महाराज। वा, वा। आज राती बोल रे छ। हा, मस्त बोल रे छ। मस्त बोल रे छ, ओंदरो परी दीदी। हा बा। तम जर केते महाराज, तोन आईने हेट बेसू, म बेस सकूच महाराज। हा। खोटो कोनी। फक्त मपणो मत रकाडो कन। वा। काई? ई वात कोच मत, मपणो रकाडे ती, काई साधू संता विचार मपणो रकाडे करन ताणी रामेर भाटा कोनी तरे भेना, ध्यानेम रे दीजो। हा, हा। हा। आपण काई जर क्या? वा। अरे संत तुकाराम महाराज 65 लाखेर जमीन देत न भ्या, 65 लाखेर जमीन। वा, वा। मपणो आहे कोनी? हा, हा। तम एक खाणी तमाकू दो नी। वा, वा। आणि 65 लाखेर जमीन देतो छो काई। आहा। आणि हम करे सगळे साधू संतेर वात आहे। हम करे सगळे। अरे आपणे ओंदुर बरोबरी आहे नी। आहा। मग अतरी वात काय, सेवा करो याडी बापेर, ओमाईच पडरो। तमेन येई नी ओवडी वात। आहा। ओवडी जर वात करे री हे, टांडो छोडणू लागच। टांडो छोडोच काई तम? आहा। महाराज। छोडे नी। छुटेच काई? छुटे नी। मायाम फसते हिंडोच अन दुसऱ्यान धमकी देते हिंडोच। समज काई छ? अन हम कच हम साजो कोई छे नी। हा, ई वात मत राखोड़ो। ए भ्या, हा। उच कोनी। म तमेन 25 वेळा के दिनो, गणेश महाराज घर जाव छक जाईनी काई किया? हा, हा। भरोसो छे नी। काई? भरोसो छे नी। केर भरोसो छ? हा, हा। केरी छे नी। छे, छे। कारण मार काई छ रे? काई छे? कुणा बोजो कुणा पाळो रे भाओ। छातिया पाटा रे। हा। ए कुणा बोजो कुणा पाळो रे बा। भरा दो रे। ए राम लक्ष्मण दोई रा भाई, दोई रा भाई। ए बोल, बोल, बोल। फरते हिंड वनेरे माई, वनेरे माई। आओ। झाडेन पूजते हिंड रे भाओ। छातिया पाटा रे। ए कुणा बोजो कुणा पाळो रे बा, भरा दो रे। अरे राम लक्ष्मण फस गे। वाह। महाराज, खोटो कोनी केरो। राम एंडो वेगो, भगवान रेन एंडो वेगो। वाह, वाह। भगवान रेन एंडो वेगो रे। आपणेन तसेक लोक जर एंडो के दिने, हा। तो काका आपणेन वाटच, हा, मन एंडो केरो छ कच। राम एंडो वेगो। वाह। हा। जे टाइमे रावण वटान लेगो, वीरो? हाव। रावण वटान? लेगो रा। पंचवटी माईती? हा। ले जार बाद मा। तम के महाराज, उत्तम महाराजेर बरोबरी मने नी। खर वात क्यूं? हाव। का हा? जे मन मा कळच, उ वन कळे नी। आहा। जे वन कळच, उ मन कळे नी। वाह। का केरो छू? जे मोदीन कळच, उ मन कळच। हा? हा बा। खोटो कोनी केरो। हा, हा। जे मन कळच, उ मोदीन कळे नी। शाबास। जे मन कळच, उ मोदीन कळे नी। अन मोदीन कळच कोण? मन विचारो तम। हा। मोदीन कळे नी काई? आहा। हा, हा। हा, हा। मन विचारो न काई कळे नी मोदीन जकोण। हाव नी। हा, याडी मोदीन कळे नी। काई कळे नी? मन कळच, मोदीन कळे नी। हा, कळे नी काई कनी? कोनी, लारे उदी केरनो तो यूट्यूब पे कुणको फोन लगा देना, वो तो बुलाया तो मन। अब कोनी आप। हा। हा महाराज, कुणको फोन लगा देना, वो तो बुलाया। 500 रुपया देन मिठाई तो मन काय मालूम छे? हा, खरोच महाराज। काई? हा। ए जे टाइमेन भिक्षा मांगेन आयो राजा रावण महाराज। राजा रावण भिक्षा मांगेन आयो। भिक्षा मांगेन आयो। आयो, आयो। पण काई केला गो? काई रा? हान वटान लेगो काई? आहा। हे? कोनी। हान वटान लेगो? कोनी लेगो। महाराज लेगो कोनी। माई! हा। ए या! हा। भिक्षा दे केला। शाबास। याडी केन लेगो, टांडरी केन लेगो? याडी केन लेगो। हा। अन तम हान वटान ले जाओ तो? आहा। काई? राईट बोलो। हा। अरे बोलन तो देखो। वा, वा। का? वंदून कार्य करेर, वंदून कार्य करेर। करेर। हा। वा चली कत, हमार महाराज चले गे कत, जे टाइमेन हनुमान राम लक्ष्मणेन वठान लेगो, सुग्रीव कन लेगो, सुग्रीव ले जायेर बाद म। पिरू? हा। सुग्रीव कन लेगो? लेगो। ले जायेर बाद म। हा। अरे बालीर ताकत केलागो, ताकत। हा। रामेन। काई? काई? रामेर ताकत केलागो रामेन। मार भाई आसो छ। हा, वर वाट म जायस केला। वा, वा। वर धक्केती चमकतो हिंडू छु। नी रे, अब तमेन खर वात केतो तमेन रिस मत आये तो। महाराज, तमन काई को। वो भाई भाई टांडरी घरेम रकाड लीदे। अन तम को जो जी बोलो करन का मरेर पाळी छन रे तमार उंडी आंग। महाराज, खोटो कोनी केरो। हा बरं। वसे कार्य करन जा जमच आपणेन। हा। आपणेन जमच काई। हा। अन उजी को जो बोलो करन ताणी। वा। ठीक से बोलू छु। आजे रणु भाई भाईरा दीवाना। हा। ए तांडे बेडेर माईरा। ए बोल बोला। ए आजे रे भाई भाईरा दीवाना। हा। ए तांडे बेडे माईरा। यो। आजे रे भाई भाईरा दीवाना, तांडे बेडे माईरा। ए धरा। ए आजे रे भाई भाईरा दीवाना। ए तांडे बेडे माईरा। 40 ओव्हर कार्तिक। काका काय? कार्तिक? काका, कार्तिक? हा, कार्तिक अर्जुन चव्हाण। इंद्र समुदी 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। 40। बस भाई भाई कसो रतो? हावा। ए बाली सुग्री मत रो। आहा। ए फेको ये वात। वा, वा। काढन फेको ये वात। वा रे भाई वा। केरो महाराज कु बोलरो करन ताणी। आहा। राम लक्ष्मण नाही रो। हा। काई? राम लक्ष्मण नाही। कळे घालन चले गे जसे लोक। वा। हे जे देवलोक छे नी, हा। कळे घालन चले गे जसे कोणी आहे। वा, वा। कळे घाल ग्याचे मन विचारो का करन केरोच महाराज। तम क्यो महाराज बोल मत, बोलू नी, चल जो, चल जाऊ। हाव नी। हा। घोळ घाल गे रे। घोळ घाल गे, घोळ घाल गे ना आपणेन फेक गे। काई करेरो? वा। रामेन केलागो सुग्रीवेन विचारो, काई वात छे केला? हमार लढाई केला ते बाहेर। केर बदलाई दी? राक्षस आहे केला, राक्षस। एक गुंप मेळा माई जबको केला, म केला, मार भाईन मारना करन ताणी, म गादी बेसगो केला। काई केलागो, आचेर केलागो बला। मारो कोनी, मरस ताणो मारो छ। देख। सुग्रीवने धाटो छ, कोण छ सुग्री? हा, हा। हे? हा। काई? वा। उजी? हा। कमी मारोच काई? हा, वा। अतरा जमच काई? हा। हाय। हा, हा। भाई, भाई, दे राम लक्ष्मण, राम लक्ष्मण। हा, हा। एकेमेके तारू दिन बलिदान, दिन बलिदान। बोल भाई। ओजे माई जागे मचावर दीवाना। हा। ओ धरा। हा। महाराज, मनावल महाराज केरो तो ने, वाघजाळाळो काई मस्त क्यो केला, याडी बापेर सेवा करो, याडी बापेर सेवा करो, ऐसे सामळ। अरे ये याडी बापेर वात सांभळो नी, याडी बापेर हा। वात सांभळा नी। वा। बस काई केणु समाजेन। शाबास। महाराज, खोटो कोनी केरो। पेलो कार्यक्रम छ आपणो। आपणो कार्यक्रम कसो छ तमेन केन चल जाऊ, तमेन से मालम छ। मार कार्यक्रम छ धाड़धीड़। हाव। हा, म इंदुर नाही बोलू नी बा, कथा सार बोल, रामायण बोल, ये आपणे कन कनाई मत वात लाव, मन बलाते तो बलाव मत। आहा। गलत छ काई मार? आहा, मस्तच महाराज। हा, उत्तम महाराज बापून म सोपा तांडे माई सार रात लढे। वा। हा। ऊ का रामायणेर वात, पांडवेर वात, मग ऊ ये आपणे खानदाने मत छेनी। मग खर वात कूछू। बराबर तरी। आप छेनी, मग काई वात लेवाळो जोर। वा। सीतेला रावणान पळवून नेले। अब नेले त नेले, आपलं काय घरचं चाललंय, नेऊ द्या ना। हा, हा। आपण तो मस्तच नी। हा। दुसरे काही लेणं देणं छ? काहीच गरज छेनी महाराज। हा? आहा। अरे ले जाय दो नी, तमार काई घरे दारू, ले जाय दो नी। अरे हाव नी? तम काय समाज बिघडायला छो काय? हा? इंद्रदेव, इंद्रदेवन देव केरे, इंद्रदेवन देवच केरे जानी। जाय दे, देवर जाय दे। हा। जे टाइम, वा टाइम जर जेल रे महाराज, जेल, जेल जड रे, हा। देव कुंडाय वाड पुरे देव। कुणा जायवाळ? इंद्रदेव देवच रे नी। हाव नी। काई आल्यावर घरे घुसेल आवगो तो ना? काई गरज रे? काई आवगो तो? हा। देवच छे नी। हाव नी। कमाल छे बा। वा, वा। हाव नी। हैं? हा, हा। पण सीतान लेगो रावण, लेगो, पण मेलो कसो? हा? जत डाग छेनी व्याव वत मेलो। अशोक, म्हणजे शोक छेनी वोना। वा। हाव नी। काई बापू? जत शोक छेनी। शोक छेनी। वत ले जान मेलो। वत ले जान मेलो। वा। जर येवा जर सामर्थ्य ह्यो, येवा सामर्थ्य जर ह्यो, आणि जर तम वापर करते ह्यो, तो भजन सांभळो, येवा तर। आणि येवा सांभळलो, तो जमच काई? जमेनी, जमेनी। हा? जमच काई? जमेनी। सांभळे काई? सांभळे। हा। किदे काई? किदे। सारा जागली, हात नाही लागली, एक काम करो, मन पिसा दे, मग घर चल जाऊ, काई कामी छेनी। हा। जमच काई? आजे रडो बाई भाईरा दीवाना, ताने रडे रे भाईरा। आजे रे बाई भाईरा दीवाना ओ। ए ताने रडे रे भाईरा। ए बोल, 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 बोला। भाई भाईरा एकी रेणू, एकी रेणू आई। वा भाई वा। मळमळन मिया सेच खाणू, सेच खाणू। वा रे वा रे वा। हा, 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 हा। ओरा जगे माई नाम बडज रे भाऊ। रे, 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 भाईरा। हा। रे, रे, भाई, भाईरा दीवाना ओ। ए। ए, रे, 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 भाईरा। हा। भाई, भाई, आसो रो छो। वा। खोटो कोनी केरो। हाव। भाई, भाई रो फक्त, आचे रो। बस। केरी वात सांभळे छेनी काई ना, आपण स्वतः चलाय रो। वा। पण तम आचे रे छो काई? आहा। तमार धुरा बदले तर लढाई वच। वा, वा। तमार धुरा बदले? लढाई वच। कोण धुरा बदले इदी कोनी काई? आहा। केर वास्ता इदी? हा? अरे गादीप काई रे गोदुर, गादीप सारदन, गादीप जोंदुर, गादी वास्ता लढाई भडा, गादी वास्ता मारना की मन क्या से पूरे। वा। हा? भाई भाई बिगड़ो है तो केर वास्ता? हा। गादी वास्ता। करन चालू हिशोब हमारो शंकर छे नी? हा, शंकर बालाजी राठोड, ओर सामती 11 रुपया। शेवंताबाई शंकर राठोड, ओर सामती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वो एक हात देने भगवान हजार हाते दिए। चालू विषय सुरुवात। फिर वो, हा। करन साधु संत उजी केंद्र मा कोनी केरो। काई? का भाई भाई आसे रो छो। वा। कोई बोला नको। हा। तमे याडी आसी रो छो। जेठाणी दरवाणी। हा, नाम न काढ। हा, हा। पण तमार तो, हा, याडी ए। हा। कुकडी बदलत लढाई करो छो। कुकडी। कुकडी न किया, येंदुर। हा। नाना करवात करो छो। कुकडी वास्ता के। तोन खुड केरी छु, दी तीन दिन कर, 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 कर री छी, आसो दिम कचो तो बस। कुकडी को काई कर, कर कोनी काई बरोबर करिये काई। हाव नी। हा? हा। छेळी के। ई दी तीन दन छेळी भरी सतारी चा, छेळी काई करी तमार? स्वतः बोलो नी। वा। ए बाई, हा। एक जाग बेस जाणो। हा। असं बोलणं। वा। बाई, माटो वसाणा कुछ, तू बाटी कर। शाबास। तू बाटी कर, म माटन कर दूचो। हा। हा? हा। तार जेठेन खरा तो, तार देवरेन खरा, आणि आपण दोघी खाला मस्त सो जावा। शाबास। हानु वोचो काई दम। हा। चुले मांगार खरो चांगले चुले माई दम। वा। हैं? एक किती रो? वा। वो एक किती री दे। कार्य करन चल गे। नाम बढ़ा गे। वा, वा। अरे जे काम करगे, वो तो रामायण लखा को महाराज। तमार? तमार कना लखावच? हा, लखावच। ऊपर जाय ब? हा। हा, कता? ऊपर जाय ब? अन ऊपर काई छ? ऊपर काई? ऊपर काई छ? हे, काई छेनी। 4 महिना रे नाही ऊपर। हा? 4 महिना रे दो छु। हा, महाराज, खोटो, 4 महिना रे दो छु। कता छ तमेन आतच कॅन्सल जाऊ। डबल उजी छे पाहू छु। आताच पुण्य रे, आताच पाप, आताच पुण्य रे, आताच पाप, कुणा दिठो रे ऊपर। हा, आताच पुण्य रे, आताच पाप। आताच पुण्य रे। आताच पाप, आताच पुण्य रे, आताच पाप, कुण दिटो छ रे ऊपर जान, मळच खरो आताच ज्ञान रे, मळच खरो आताच ज्ञान। महाराज, तमार कसो एरो छ, म तमेन खर वात केजो। तमार वात कसं, तमार एवढी भजनी एवढी विषय केजो। तम एकच चालेन आणि एकच हाई करेन जाऊन तमार तम आऊ करस तमेन भजन। हमेन जकोण भजन आई नी बच वशे। हमेन जोडणू लागत वो वात हमेन आई नी ये। तम पटेर पट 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 मारतो छो तम। जागेर जात। हमेन मारता रोज काई। हा, हा। ए भिया, काई छेनी ऊपर। आता छ जकोण। वाह। मार वात सांभळते जाओ, कोई सांभळतो। हा। म कूं छू तमेन बराबर। वाह। हा, मार वात सांभळेस। फायदो छ, फायदो छ मारला रे। आता काई मळच। हा। हा, येनु काई मालूम आहे, म कूं छू सांभळ। आता मळच याडी बोलेन, आता मळच बापा बोलेन, कुण दिटो छ रे। आता मळच याडी बोलेन, आता मळच बापा बोलेन, कुण दिटो छ रे। हो, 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 हो। नामदेव बिलू पवार, पवारच काय? कतरा घर जात? हा? जात आपण घर चार पाचच घराचं कती बी। राईट बोलोय का? हा, वा, राईट बोलोय। आपण ती राईट बोलो है ना? हा, आपण तो मान्यता देऊ का? हा, हा, आपण चार घर पण वचवचाच रच। मै पवारच छु। हा। तांडेम कोई तो आचो का मन। हा। 40 वर्षामध्ये 21 रुपया सप्रेम भेट। और साथोसाथ हमारो, हा, यशराज जाधव, हा, यशराज माधव पवार, तू पवारच छी। हा, और सामुती 21 रुपया। मार भावकी मस्त छ रे आता। हा, हा। आप काई चमकू छु, आप तो मरगे मार हातेम तम। गोविंद रामचंद्र पवार। अरे हो, शे पवारच कीच काय? हा, राठोड। सॉरी, पवार कर दादा, मार काही गलती छेनी। हा, और सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पिरू, हा। आता मळच याडी बोलेन, आता मळच रे बापा बोलेन, कुण दिटो छ रे ऊपर जान, मळच खरो आताच ज्ञान रे, मळच खरो आताच ज्ञान। खरंच गो। कत मळच? इमानदारी बोला, मग कोनी करो। कत मळच? हा, आतच। याडी बाप? आत। बस मग काही गलत बोलो जा ना, फिर। आहा, काहीच बोलो कोनी। काही बोलो? हा। तू कु गेरो सेवा करायचं करेन बा, काही केणू करेन ताणी। वा। हा। पण चालनी मार सोबत। हा। वो परती केला गो। ऊ चोटा छ, तूही चोटा आहे। चोटा छ। प्युअर। फिरू? हा। ऊच कोनी? हा। आता काही मळच उजी। आता मळच भेन बोलेन, आता मळच बाई बोलेन, कुण दिटो छ रे। आता मळच बाई बोलेन, आता मळच भेन बोलेन, कुण दिटो छ रे। हो, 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 हो। आता मळच भेन बोलेन, आता मळच भाई बोलेन, कुण दिटो छ रे ऊपर जान, मळच खरो आताच ज्ञान रे, मळच खरो आताच ज्ञान। 40 हमारा बाळू जाधव। ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरू। और साथोसाथ राजूभाऊ चव्हाण, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरू। अरे, पैसों से सब कुछ मिलता है यारो। हाँ। पैसों से सब कुछ मिलता है। सब कुछ मिलता है। लेकिन माँ बाप नहीं मिलते। काई? हा, याडी बाप मळेनी रे। याडी बाप मळेनी म्हणा। हा। तर मन तिरस्कार मत करते जाओ। आहा। काई? वा। तिरस्कार मत करते। वीणावाळी मौली। मारो हरी रा। गुरु ज्ञानी राय। मारो हरी रे। अबे लोक भजन बोले। तमेन कोटो कोटो प्रणाम। वाह। जगजनी जगदंबा तमार करतेन वेस द, तमार बोलेन वेस द। हा वर। अरे अर्जुना केला यस तमी जान। वा, वा। यस लागच कुणसी वाते, यस। कुणसी वाते? यस। यस लागच। हाव। बाबा? हाव। काय केरो छू? का? ज्यादा हुआ तो देते जाओ। अरे वा। आपणो काम छे। अन कमी हो तो लेते जाओ। शाबास। हा। सोय दे, सोय दे, सोय दे। मोटा आप सोय दे। खतरनाक दिकारो छी। हमने बस ऊच केरो छी मार मोटा आप से नी। पीरो? हा। ज्यादा हुआ तो हा। देते जाओ का? म तमार चपला सरीको छू। वा रे वा। हा। नकर मारा अतरा वचवचा कोई कोनी रे। माफ छोड दिनो छू ही बात। वा वा। का लोक असे ज्ञानी भेटे लागे से, टोचे लागे। म भजन बोलो बापू, खोटो कोनी केरो। ऊपर भाटा फेकून हेटी मातो मांडू। पेली सुट आहे तशीच। हाव। उत्तम बापू, काई गलत छे? खरो केरो। हा, छोड दिनो ही बात। का? संत के लागे, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जगाचा विसावा। प्रेमी ढूंढत फिरू, प्रेमी मिलेना कोय, प्रेमी प्रेम से मिले विष अमृत होय। शाबास। अमृत वच। पण कत वच? हा। बोलेती। वा। आंगती कोई भी ध्यान मात्र लढाई दो, खोटो कोनी केरो, लढाई दो। अन फक्त अतरी बात को, ऊ मारेन आयो, मारेन आयो, फक्त अतरी बात को। आंगती हसलो रे, फक्त हसलो। तमेन मार दिनो न गणेश महाराज मत कीजो मु। वा। पण तम देखले रे साहब का। हा। काई देखो छो? काई देखो नी। वा, वा। हा। धरमणी याडी, सेवालाल महाराज, भीमा नायकेर, धरमणी याडी पेट जलमेन आयो। पण खाणो पीणो हरदा याडी हो, आचो। हाव नी। धरमणी याडी, भीमा नायक तप कर। घर याडी जप कर। भीमा नायक तप कर। धरमणी याडी जप कर घर। तम। हा। हिरण्यकश्यप राक्षस अवलाद। बापू केलागो, राईट केलागो। हिरण्य राक्षस अवलाद। पण याडी विद्वान निकळी। याडी? हा, विद्वान। विद्वान। कनेन जारो महाराज, नारायण नारायण करता जारो। ऊच वात मनेम लेलदी। वा। ए, सांभळो काई, बाटी खाता बी। हा। वो काई केरो तो महाराज? अभी अंडो छु, नारायण नारायण केरो तो। मनेम भरागी। वा। पूरा काम करता नारायण नारायण, भक्त प्रल्हाद जलमेन आयो, भक्त प्रल्हाद। वा। राक्षसेर पेट। अन तम काई केरो छो, हिरण्यकश्यप खराब छे, है? खराब छे नी। आचो मनक्या। राजा रावण, प्युअर आचो। कंस राजा, प्युअर आचो। तम कोनी गणेश महाराज हनु का बोली जी? अरे वो मरे, मरे। पिंडीप मरे भगवानेर। तम पिंडीप मरन देखो नी। मरो छो काई? हा। मराज आपण पिंडीप? मरेन, मरेन। वो पिंडीप मररे छ नी। हाव नी। सीधान वटान लेगो, सीधान वटान लेगो। काई बोलाचा न काई चालाचा। ए भाऊ, सीता न ले जावो नी। लंका उद्धार येरी ती कोनी, उद्धार येरी ती कोनी। हाव। हा, कुंग सीतान वटान लेगो, लेगो कोनी। मच वतरू, कोई कोनी रो। लेगो कोनी। मन मालम छे लेगो कोनी जको। म वतो सुरू न। लेगो, करन संत केन चले। नीर समुद्र माय। ए हा, हा, ओ। बडी छ धुणी। वा, वा, वा। गैया छे भिया, गई छ घणी। बोल, बोल, बोल। मारो हरी रे, पाणी माई बळा तारी धुणी रे। हा। ज्ञानी रे। सेन देखरो छ कुण? आखी। राईट। कुण देखरी छ? आखी। मोडा आखी देखरी छ नी? हा। बोलरो छ कुण? मुंडो। पुट कुण खारो? पुटो। कमी नालायकपणो छ आपले कन। गरीब मनक्यान मारता हिंडासा। हा, वडा। देखरो छ कुण? आखी। बोलरो छ कुण? मुंडो। कुट कुण खारो? पुटो। काई गलती छ ओर? काहीच गलती। काई गलती छ ओर? आयके आंगणे पुटे झपकाव। हा। आम्हाला महाराज केला, माया, माया, माया। माया, माया करेन येंडे गे रे, आपण माया, माया करेन। माया केनी छुटरी? कोनी। माया छुटेच नी फिरू। आहा। तम केव महाराज बा, बगर पिसार बोलणो। खर बात। वोते ती हानू हानू आंगाडीर पेनार भजन्या जको नारळ्या पण बोलन निकळ जावा। महाराज खोटो कोनी केरो। घर पिसा लोक टांडरी महाराज म्हणून काही करावं। हावनी महाराज। आंध्रा दुर्ती आणो, 1000 रुपया रोज चालू छ। टांडरी मारे काही करावं पछे। अंगाडी पिसा कबुलूच बापू। हा। अरे, पिसा भगवानेगो रे, भगवानेगो, खोटो कोनी केरो, पिसा भगवानेगो छ। भगवानेर नानक्या भाई। काई? भगवानेर नानक्या भाई। खोटो कोनी केरो। पुरा पिसाब खेळ छ ना, आपल्या कन काई छ। जगे माई रो आसो काय रे, ए दुनिया माई रे, रो आसो काय रे। भियो जगे माई रो आसो काय रे। ए दुनिया माई रे, रो आसो काय रे। जगे माई रो आसो काय रे। दुनिया माई रे। आसो काय रे। हा, काय? पल्लवी प्रकाश चव्हाण। हा, खरं वात छ। म खोटो को, म बोलूच नी खोटो। ये पर तो खेळ छ। हा। आता ती मग तम अब एक काम करो। म काय करू छे ना? एक काम करो। कोई तावेती पड जाओ। बीमार। तावेती? बीमार पड गया। हा, तावेती पडे, बीमार ताव कळच नी। बीमार काई, काई गोरमाटी छे काई हो? हा। बीमार पड गया। तमार कन पिसा मत रे दो। तमेन दवाखाने फुकट सुई दच काई? देई नी। बचारो छ कुण? पिसा। पण के पर खेळ छ? पिसा पर। काई? पिसा पर खेळ छ महाराज। छ क छेनी, करन कूचू म। का मन घटना घडगी छ। हाव नी। करन केरो छु। जना ती म पिसा मागेर सुरुवात कर दिनो। हा, हा। हाव। पिसा छ। ए बीरो। हाव। का केरो छो? जत्ताणो जीवते छ। जत्ताणो जीवते छ। राम सेवा कीदो। राम सेवा कीदो। कीदो। कृष्ण सेवा कीदो। हाव। श्रावण बाळ सेवा कीदो। ए, बापे वास्ता न याडी वास्ता मरगो नी। मरगो नी महाराज। हाव नी। तो करीच काय? हं, हं। काय हसवाचं ठीकच तर। करोच काय आपण? आहा। याडी बापे वास्ता मर जावचं। मरे, मरे। करू नाम का कोनी एखादी चुटन घेवर कर। आहा। घे काई कोई? कोई घे कोनी। जना कत घेते याडी बाप? हा। कोई केरी? छेन, छेनी रा। कोई केरी? छेई। काय केरो छो? प्रश्न मंड जावच। मार याडी मरगी। मुद्दा आवगो। मोडा। हा, हा। से मर जावच कचा नी आपण? वा। हा। मार याडी मरगी, रो रो। मरगी? हा, रो रो। ए। मरगी? हा। रो रो। हा। याडी, मन छोडन चली गी मको। अब केर भरोसे पर रू, को काई रू? नायक, कारभारणी, से चली आव। ए गणेश! हाव। रोयेर काम? छेनी, छेनी। देखो नी, मळच काई तमेन। हाव नी, रो मत बेटा के लागो। तार याडी सरीक? हा, छा के लाग तार याडी सरीक। गचप रे गो। हा। मळगी याडी? मळगी, मळगी। पण तारा पर रो तो नी मळने रो। मारा बाकी काढून देखे एकच गीच केला, चार पाच मळगी केला। हा। ठीक छे मग। याडी? हा, मळगी। 12 एक महिनान मार बाप मरगो। मरगो। ठीक है गो। रो रो। हा। रो रो। वा। हाव नी। हा। नायक। नायक, कारभारी। हा। पटल्या, सरपंच। से चल्या। गणेश। हा, रो मत के लागो। तार बापे सरीक छा। हा। मरगो जकोण मरगो केलागो। ई काय होटो थोडा आवाज केला रोयेती। तार बापे सरीक छा केला हम। याडी मळगी? बापही मळगो। 12 एक महिना टांटरी मळगी मार। सारी वलादच मरगी तरी हमेन काई गोरची, तमारो सत्यानाश जाओ। हा। टांटरी मरगी। हा, मरगी, मरगी। कना मरी? काय गो तो पछ? जना एकांदी तो टांडे मारी बाई मन काय रे? हा। गणेश। हा? गणेश। मोडा केर नी, मोडा केर नी, गणेश। चली गी जाऊन चली गी। हा, हा। हा। नाही रे, नाही कोणाचे कोणी। केरी कोई? छेई रे। नाशिवंत देह जाणार सकळ, हा विष खातो काळ, सावधान। कळरोच काय, सावधान रो रे। हा। महाराज कीर्तनेम सारदनेर केरोच। हा। शुद्ध बीजाच्या पोटी बळे रसाळ गोमटी। आमट चिमटच्या पोटी जन्मच केला चोटा चोटी। ई बात महाराज कोनी केला ना, ई बात कोनी, ई बात म केरो छू। का शुद्ध रकाडो, शुद्ध। उजी संत केराचा, सच काम किया जगत में। वाह। हरि का नाम लिया और ना लिया, आचो काम करो। हा, लेर काम छेनी। काई भजन सांभळेर छेनी, काई सांभळेर छेनी। आहा। फक्त आचो काम करो। वाह। सच काम म्हणजे काई? जेर छोरीर वाया एरो कोनी? एरो? कोनी। सेन धक्का देरो। वाह। ऊ सच काम। सच काम। ए, भजन मत सांभळ, भगवान भेटेन आवच रे तोन भगवान। वाह। पण कळरोच काई? आहा। कळरोच काई? कोनी। ए? आहा। कळरो कोनी, संत केंजल बे। काय? जागे माई आसो काय रा। हा। ए दुनिया माई रा वेरो आसो काय रा। ए बाटीना तो भूक लागी जाय। ए हा। अन बाटी काय खावरा जागे माई वेरो आसो काय रा। हा। दुनिया माई रा वेरो आसो काय रा। ए बाटीना तो भूक लागी जाय। वारे, वारे, वा। अन बाटी काय खावरा जागे माई वेरो आसो काय रा। हा। ए दुनिया माई रा वेरो आसो काय रा। हा। बाटीना तो भूक लागी जाय। वा, वा। भूक लागी नी? हाव नी। लागच। लागच। हा, सेन लागी नी आबाल महाराज भूक। खातो कोनी? हाव, खाते हम। वतेती गलन आयो तो, आता तक गल लीधो। हाव नी। पण बाटी के लागे हमें। काई? खारे जना बाटी बोली। बाटी बोली आमाल बाटी। हा, तम ढेर बाटी खारे छो के लागो। तम बाटी खारे छो। पण मन भूक लागरीच के लागो। मग काई खाऊ? शाबास। काई? काई खाऊ? विचार पडगो मन आबाल। हा। विचार? पडगो। मना बाटी बोली। हा। भूक लागरीच केला महाराज। खाता खाता तू उडगो। उडगो मग। खातो का का बा? खातो कोनी। खातो कोनी, करन खातो कोनी। करन खातो कोनी तू। हा। तोन खराय कोनी चोटा। देख खारो तो तू पण खराय कोनी। ए बाबू, हा। हनु कोनी केरो? हा, हा। देखलो गणेश महाराज, देखलो। हा। देखलो। हा, देखलो आज दन। मस्त दिकारो बिचारो शिकणो चट। हा, आपण देखलो आज दन। घर सुते जो कोणी आणताणी एकदा देख जाओ। देखलो। हा, सवार जाणताणी आते जाण समाधी लेवाळो छु। तू मुंडी झटको मार, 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 मुंडी तोडीच काय को? हा? काय मार मुंडी तार जोर से। दीच वात शिकेरो जगे माम, दीच वात। जे गणेश महाराज के, ऊच वात शिको। दीच वात शिको। ये काही मत शिको रे यार। कोई शिको मत। काही? तार वात कशाने शिका हम रे? अरे शिक। शिको। पण एकदा शिकन देखाचा। हा, शिक, हा। दीच वात शिकेरो। हा, दीच शिको फक्त। दीच शिको। हा। फक्त पिसा लेरो। अन लोकूर बुडायरो। असो दिन तो पर। महाराज दुसरं काहीच। ज्यानं साधवल्या दोन्ही. हा, त्याच्या एवढा योगी नाही केला कोणी. परमार्थ आणि परपंच. शाबास. दी वात जमगी, हा। जोक जमगी। वाह। जमरोच काही। हा। पाणीना तो तरस लागी जाय। वा, वा। अरे पाणी गाई पिवरा जागे माय। ए दुनिया माईरा वेरो आसो काय रा। कुमारी ऋतुजा राजूदास पवार, ए मार भेने समुती 21 रुपया, रवि राजूदास पवार ओर समुती 21 रुपया, रितेश राजूदास पवार ओर समुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चल व्यसन सुरुवात। पाणी ना तो तरस लागी जाय। हा, हा। अन पाणी काई पिऊ र जगे माई वेरो आसो काई रा। दुनिया माई रे। वेरो आसो काई रा। केन लागी तरस? पाणी। पाणी तरस लागच? हावनी। कु काई? पाणी लागच महाराज तरस। तू देखो। आपण आबाल बोलो नी। हा। हा। लागी? हा। वनच कोनी। हा। काई? हा। वनच कोनी। हा। अंगारेन ठंडी लागी जाय। वा, वा। अन अंगार काई ओढ र जगे माई वेरो आसो काई रा। ए दुनिया माई रा वेरो आसो काई रा। ए अंगारेन ठंडी लागी जाय। बोल, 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 बोल। अन अंगार काई ओढ र जगे माई। वेरो आसो काई रा। हा। ए दुनिया माई रा वेरो आसो काई रा। हा। अंगारेन ठंडी लागी जाय। वा, वा। अन अंगार काई ओढ र जगे माई वेरो आसो काई रा। दुनिया माई रे। वेरो आसो काई रा। जगे माई आसो एक माटी मारेवाळो अन पैदा कोई कोनी जलमे ते। महाराज। हा। जे टाइमेन विषय जा बिरू, बाली आणि सुग्रीव लढाई चालू। वा। मोडा केलागो। वत जर बरोज केला तम, आंग निकळो केला तम। आंग निकळो, आंग निकळो। अब ले जावचा, जत्रा जमोतरा ले जावचा। न जमोत काय कुटोचो काय बस हमेन। हा। पिरो? हा। अरे बालीन मारेवाळो कोई कोनी रे। फक्त रामच मार रतो। हा। काई? राम मार रतो। रामच मार रतो। जे राजा रावण रे विद्वान माटी शिव भक्त, जे पृथ्वी पेलो है तो शिव भक्त राजा रावण। वन पुछड़ी माई बांधन ताणी समुद्र सात येडा मारेवाळा माटी सोपा र काई बजू? हा। हैं? हा। सोपा र काई? आहा। हा, सोपा कोनी र। मारेर काम पडो। वा। काई? मारेर काम पडो। केर हातेती मरो? हा, रामेरे। रामेर हातेती। काई केलागो? हा? मारेवाळो पण कुण छे केला, फक्त नाम क केला तार, तू छी कुण? वा। कुण छी? हा। काय? द केला परिचय। हा। गणेश महाराज वागजाळी वाळो छु केला। वा। बाप रे केला। बराबर हीच महाराज केला आपल्यान। काई? हा, पण मारो केर वास्ता? केर वास्ता? मारो केर वास्ता? हा। सत्य धर्मे वास्ता मारो केला, धर्मे वास्ता। वा, वा। केर वास्ता मारो? धर्मे वास्ता। धर्मे वास्ता मारो केला। हा। अन पृथ्वी जन्म जर लिदो छु केला, तो धर्मे वास्ता लिदो छु केला बडा। वा। अरे धर्म न रे केला, तो एवढी पापच पाप या जाय केला। मारेर काम पडो। हा। अन आपण का जा भा? ये बला रे बला कोई कोनी रे, से आचेच रा। हम आचेच हा। पण जमरोच काई? जमरो कोनी। बस केला। भगवान कडे भादेन हो बरोबर। भगवान महाराज केलागो। सेज विषय साहेब गोंधळ जमाई। कडे भात देन हो बरोबर। कोई कोई महाराज लोक केतेच, बापू खोटो कोनी कर, कोई कोई कच। भक्तीर पाणी केला आतरा उंडोच, पिशो मर जाय मग होतं। आतरा उंडोच, वहानु कोनी हुबरो। कदर गो करन ताणी हुबर गो कडे भात देन, म ए लोकुती कदर गो केला आब। कदर गो। हा। कदर गो करन कडे भात देन, भगवान तमार धाकीती चमके लागो भगवान। का आपण काय मन क्या रे काई बस? अरे संत केला, माणूस बनना मुश्किल, साथ कहासे होय, दूध में धोय बलात उजला कहासे होय। ए सेवा भायावानी, जेता भायावानी, राम राम महाराज वानी, फक्त मनक्याच बडा मनक्याच। तुकाराम महाराज जनाच केला माणूस द्या माणूस। एंडोर काय कंदील लेन दन मान हिंड्यावाळो। वा। कळरोच केन? हा। कळरो कोनी, करताणी संत मंत केन चले बीर, म कोनी केरो। हा। का केरू छु? का? वन संत मंत प्रमाण देन चले गे, हैं? जेन कळीगी बात, वन झोक जमगो, जेन कळी कोनी, उ जागे पच बेटी, जागे पच। हनुमान रे, जूना मागी दो राजा गे महाराज। हनुमान रे, जूना मागी दो राजा गे महाराज। हनुमान रे, हनुमान रे, जूना मागी दो जागे। हनुमान रे, जूना मागी दो जागे माई रे। हनुमान रे, जूना मागी दो जागे माई रे। देख हनुमान काम कीधो। वाह। करनताणी आज ओर मंदिर, हा। ओन कळस, शाबास। ओर भजन। हा। ओर भजन। भजन। वाह। ओर भजन। जन्मे मानताणी एकच काम करो। वाह। फक्त आचो कार्य करजा, मनक्या सारू मनक्या रोल महाराज। शाबास। मनक्या सारू? मनक्या रोल। मनक्या सारू मनक्या रोल दे। वाह। वन मोक्ष मळच कच। हाव। मनक्या सारू मनक्या कबुले ठीक चल जाणो। वो मनक्या डायरेक्ट भूत वच मन कोतम गणेश महाराज केरो करनताणी। अरे हवा, डायरेक्ट भूत वचू। वाह। मनक्या सारू मनक्या रोणू, झुलणू। झुलणू मनक्या सारू। पण कळरोच काई? आहा। आहा, कळरो कोनी। मारी सामा माराई हनुमान आई। वाह, वाह। राम केरो सेना समाधान आई। बोल, बोल, बोल। हनुमान रे। हनुमान रे। ए मारी सामाई माराई वाला रे राय। ए हा हा। सेना केरो दाबिया समाधान आई। बोल, बोल, बोल। हनुमान रे। अरे रे रे। हा, जना सुग्रीवेन दाब दिनो लक्ष्मण, घरेम जान दाब दिनो। तोन वचन काई रे केला? तार कारभार तोन मळगो नी केला? हा। मळगो नी केला? तार बालबच्चा मळगे, तार बीर मळगी, वाह। तोन पुरो मळगो नी केला? आज हमार जे वचन छे, उ पार कर। जना सुग्रीव केलागो, जतरा वांदर सेना छे, जतरा वांदर सेना, ओन बला, ओन बला। बलाय ओन सेना। सेना, बलायर बाद मा, फिरो, हा। बलायर बाद मा सभा भरागी, वो सभा मा गज। अलग अलग दिशा निकळरो केला। आपण केन ढूंढेन जायेर छ? हा। सीता माता ढूंढेन जायेर छ। जना सेन वार्निंग दिनो, एक हे दिशान जाओ, एक वो दिशान जाओ, एक वो दिशान जाओ। वाह। फिरो, हा। काई अटके रे वांदर, काई वांदर? अटके? अटके कळरोच काई? हा। हैं? हा। कहा केरो छु? हिंडा हिंडा रे घे परी जानाय। अरे भाई बोल, बोल, बोल। काई काई ना जेनी वंदुनाय। अरे वाह। हनुमान रा। हनुमान रे। ए, हिना, हिना, ए, गे मारी जानाय। ए, बाबोय। बोल, बोल। काई, काई, जेनी, काई बी नाय। आहा। परिजन रे, नर नाम गोलागे। हनुमान रा। आहा। फिरो फर फरन परेशान गे। कती दिशा दिकाई नी। हा। कती बहुत जंगलम फरू करे, आते वतेन फरू करे। शाबास। विचार कर बिरो, वो जामवंत नीळ से गे। हा। आणि एके पाड़े पर वाह। समुद्र काठ चले गे। चले गे। जायर बाद मा एक गरुड़ बेटो एरो। वाह। एक गरुड़। बेटो एरो। जे नानक्या गरुड़ मरगो तो ओर भाई रवे ना। हाँ। हाँ, ओर नाम ध्यान कोनी आरो। हाँ, संपाती, हाँ, ओर नाम ध्यान कोनी आरो, हाँ। जना संपाती बेटो एरो, अन बेटे बेसेर बाद मा। वाह। ऊ कई वर्षेर भूकोर। वाह। ऊ? कई वर्षेर। कई वर्षेर भूकोर। हाँ। कई वर्षेर भूकोर एर बाद मा पिरो। भारी माल मळो केला खायेन आव। हाँ। एक पोता खागे रे तम। काई खागे रे? साखरे एक पोता खागे। खाय दे ने। पिरो। हाँ। अब हानु केता केता। हाँ। बकम दनेर भूको। वाह। एक कन जारे केला, वन जान बोलाच केला। हाँ। चले गे। आब खाऊ पच खाऊ किदो वानर सैनान। हा। खाऊ क, वा। खाऊच क। ओ माई वात काळा के। वा। सीटी भारी मार रोई। तू आता बेटूच केला, ऊ तार भाई एक जटाऊ काई केला? हा। फरगो मन। शाबास। मन? फरगो। फरगो, फरगो रो। हाव। मार भाईन काय केला? तार भाईन केला राजा रावण मारनाको भा केला। देख, देख। एक वात काढे जगो लोक। हा। अब हानू काढे सांज। हा। आंकीम आसू आये वर। वाह। भाई सारू भाई रोणू रे भिया। हाव रे। भाई सारू भाई। रोणू, रोणू। रोणू। हा। हा, वन कच भाई। वाह। वन कच? भाई। भाई। नर भाई कपटी रेणू कोनी। आहा। काई कपटी छ आपल्या माई बी। मार नाम कोनी होंदूर। आपले भाई भाई मत छ। पिरो? हा। रोय लागो। जना केला, रावण मारो केला। तो तम का फरज केला, काई वात छ? रावण केला, राम जे राम भक्त केला, जे भगवान जे केला राम प्रभु, और सीता माता केला रावण लेगो छ केला। अन पण हमेन कतच ही कळरो कोनी, कळरो। कोनी। एक काम करो केला, थाम तम आतच उभरो केला, म देखू छू म। देखू। काई? हा। देखेना भिडो राजा डावोय। ए बाबा। आजो वने बेटी रे माई। वा, वा, वा। हनुमान रा। पिरू? हा। काई कोशेर मनक्या दिखा देते हो ना? हा। काई? कोशेर मनक्या दिखाव कस? कोशेर मनक्या दिखाव। हा। के दिनो? वा। छ केला। कत छ? लंकाम छ केला। लंकाम कत? अशोक वाटिकाम। छ। छ केला। वा, वा। जत सुख छेनी केला। हा, वत छ केला। वत छ केला। पछ आप कु काई? वा। तमन जर तमार मा हिम्मत हे तो वडन जाओ। वीणा वाळी मौली। आहो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब। चलो, उत्तम महाराज।